प्रदर्शनी बोलां हां इस प्रोग्राम नै। अर इसमें एक एक करके आप तै मोटा मोटा परिचय दिया। सब तै मोटी बात तो के बताई के आप शरीर नहीं हो, शरीर मिल्या है माँ के पेट तै। अर इसे शरीर कई जगह लिए होंगे, उड़ै आपके कनागत काढ़ दे होंगे, है ना? देखो, यो खेल आपां नै बेरा कोनी था। ऊं तसला धर लेंदे, मरे जब के बनेगा, तो ज्यादातर सांप बण्या करदे। क्यों, रेत हाल जा तो सांप बरगी लकीर बने। म्हारे तै या सिखा राखी थी सारे महात्मायां नै, गुरुआं नै, के 84 लाख जो योनि है ना, ये गिणी भी की ढाली नै, अर इनकै म्ह हांड के एक बार आदमी बनेगा। देखो, पशु बण बणा के फेर पूछ्या, भाई न्यू क्यों? तो बोले, या सजा है। फेर हमने देख्या भई जब सजा सारी पूरी करया एक आदमी, तो इब यो बालक पैदा होया है, इसके तो दोनों हाथ ए कोनी, इब के सजा रहगी फेर? तो ये बात तो झूठी थी, पर हमने के बेरा था गृहस्थी आदमी के ऊं ए पाक सी पाटी रै। वो जो कह दिया सत वचन महाराज। ये भगवान जब धरती पै आया, इब आ रह्या है वो, आप तै बताया ना कईयां नै, तमने तो बेरा कोनी, तम तो अपणा धंधे में लाग रहे हो। पर या चीज जाणनी चाहिए, हम भी लाग रहे हैं धंधे में तो, लेकिन म्हारे म्ह अर थारे म्ह ही फर्क आ गया। क्यों, हमने भगवान तै मिलके उस पर लेणा सीख लिया। के लेणा चाहिए, यो भी हमने कोनी ज्ञान होंदा। इब कई माता सोचे, मेरा छोरा ब्याह जा, भगवान कै लागी रै, कोई बतावै उस ढाल करे जा, चलो ब्याह भी हो जाए। पर मन मानै फेर आंधी आपकै इसी हो जाए के वा बहू आई, उन्नै सारे भीतर करवा दिए। अड़ै सुनारिया जेल में क्लास करा के आ रहे हम। देख्या, जेल है रोहतक में सुनारिया जेल, तो उड़ै पास बण रहे थे जाएगा। उड़ै कई माता इसी देखी, जो भाई भी अर माता भी, सारा कुणबा भीतर था। अर वो इसी इच्छा पाल राखी थी, छोरा ब्याह जा, मरण तै पहले यो हो जा, फलाणा का ब्याह गया, मेरा ही रह गया। इस खातर वो किते शिव जी कै, किते श्याम जी कै, किते और माता कै, खूब उसने छड़दम करया। आखिर में भगवान नै वो काम करवाणा पड़्या, भई ऊं तो मानै कोनी। फेर नया कलेश पैदा हो गया। इसी खूब बण रही, आड़ै बण रही होगी। तो हमनै ज्ञान बिना मांगणा भी नहीं आंदा, के मांगणा चाहिए। तो भगवान नै इब आके जो ज्ञान सुणा दिया ना, उस ज्ञान पाछै म्हारी ये चीज मांगण की इच्छा ए कोनी रही। क्यों, आदमी सारे काम क्यों करै है? जब उसनै सुख हो या शांति हो, दो ही चीजां खातर करै है। तो भगवान न्यू कहै है, ये जो दुनियादारी के जितने काम लाग रहे हैं ना लोग, ये चाहवैं तो सुख सैं, पर जो रास्ता पकड़ रहे हैं वो नासमझी में गलत पकड़ रहे हैं। तो असली रास्ता के पकड़ना चाहिए? भगवान नै बताई के पहल्यां तो खुद नै आत्मा समझण लाग जाओ, भाई मैं आत्मा हूँ। अर एक टेम आवैगा, मेरा आड़ै एक फोटो रह जाएगा, एक माला टंग जाएगी, अर मेरे जन्म और भी होणे हैं। तो इन पांच चारां खातर मैं अपणा संस्कार क्यों बिगाड़ूं? क्यों, काम आवैगा मेरा वो झोला, जो बहन जी नै पहले नहीं समझाया था कि म्हारे भीतर एक झोला है आत्मा धोरै। ये झोले जो आप पूरे घरां भर रहे हो, ये तो आड़ै ही बंडेंगे, कोई शक नहीं। पर जो भीतर जो झोला एक तैयार होण लाग रहा है ना, आपकी सोच तै, आपके कर्मां तै, वो गेल्यां जागा। और उसमें मन्नै के भर राख्या है, या भगवान देखेगा। जब भी यो शरीर छूटेगा ना एक दिन, छूटे तो सबका गा, यो काम तो जरूर होगा, और काम चाहे ना हो, पर मैं मरूंगा कि नहीं, यो तो टले कोनी। यो तो बालक जामे है, उसे दिन बेरा होवे, मरेगा एक दिन। तो भगवान नै बताई, वो झोले की रुखाळ करणा जो सीख गया, वो इस दुनिया के नाटक में खेलणा सीख जाएगा, मतलब जीणा सीख जाएगा। नहीं तो हम के करां हां, हर एक जन्म में, चाहे आड़ै कुहाड़ में हां, कभी बिहार में हां, किते भी जन्म तो लेगी आत्मा। हम जो पांच चार मिले हैं ना आए जन्म में, भाण भाई, ये वो रिश्ते, दुनियादारी, ये हम उनकै इसे बंध जावां हां कि उनके बुरे कामां में भी साथ देण लाग जावां। फेर वो कर्मां का झोला जो है ना, बिगड़ता चल्या जा। इसलिए फेर जड़ै जन्म ल्या, उड़ै इसे पावैं, बापू भी इसा ए, माँ भी इसी ए, भाई भी इसे, धणी भी इसा ए, औलाद भी इसी ए जामगी। फेर हांडे जाओ श्याम जी के, बालाजी के, के सुलझेगा बताओ आप? उनका ब्याह तो करवा सको हो, उसके संस्कार थोड़ी बदले जाएंगे। तो जो ब्याही आवैगी, वा भी तो न्यूए झोला बिगाड़ के आ रही है, वा रंग दिखावैगी। फेर माता हांडैगी सवामणी बोल। बात समझ में आवै है कि नहीं? या तो काम का है यो ज्ञान। इसमें कोई घर बार कोनी छोड़ना, ना कोई काम छोड़ना। हम भी नौकरी करूँ हूँ मैं, या बहन जी नौकरी करै, ये सारे जितने आ रहे हैं ना, कोई ना कोई काम करै है अपना। पर कौन सा करना है, कितना करना है, या चीज आवैगी समझ, इस ज्ञान तै आवैगी। हम कई बार इसे कामां में उलझे रहां हां जो हमनै नहीं करने चाहिए। जै न्यू याद रहे ना कि एक दिन जाणा है, अर मन आज न्यू ला ल्यो, सांझ के जाणा हो गया आपने, तो आपके झोले में किमे भी ना पाओ। भगवान जो देखेगा ना, वो झोले का जिक्र है। यो तो उरै मरदी है, माँ मेरी थी, मेरी फलाणी थी, मेरा यो है, मेरा यो बांडा होगा, कहाणी खत्म हुई। पर उसकी एकली की जो कहाणी बणैगी आगे, वो बाबा फेर उसनै झुग्गी दिखावैगा एक सेक्टर 23 में, भैणी आली, है ना? उड़ै झुग्गी बणा राखी है, आओगे ना बृहस्पतिवार नै जब दिखेगी। इननै तो देख ली, थम और देख आइयो, चमासा में सही रहेगा। उसमें थमनै दिखावैगा कि यो देख, यो तेरा बाप बणैगा और या तेरी माँ बणैगी, और ये पांच चार और पड़े हैं। आड़ै माच्छर माखी सारे ढाल के अड़ंगे, अर यो बाप भी नशेड़ी है, यो खिलावैगा गोदी में लेके। फेर आप सोचोगे, इसतै तो कुहाड़ चोखा था। पर या बणी क्यों? क्यों आड़ै थमनै भगवान आली बात भीतर नी जाण दी, और बुद्धि और किते हांडे गई, यो कर द्यूं, वो कर द्यूं। तो यो ज्ञान है बहुत समझण का। जै इसनै कोई न्यू सोचै है ना, बूढ़ा होया पाछै सीखूंगा, तो कोई गारंटी कोनी बूढ़े होगे थम। जो होगे वो ठीक सै, पर इब टेम इसा आ रहा है, छोटे छोटे बालकां का भी हार्ट अटैक हो जाए, खूब होण लाग रहे, एक्सीडेंट होण लाग रहे। धणी बीर, आप ब्याह करो हो बालकां का, थोड़े दिन में कै तो मुकदमे शुरू हो जाए, कै कोई ऐसा टंग्या पावै है, बण रही है कि नहीं? तो यो ज्ञान हमनै जीणा सिखावै है, कोई काम छोड़ण का ज्ञान कोनी। न्यू कहे, अपने रिश्ते नाते सारे ठीक पुगाए जाओ, पर न्यू ध्यान राखियो, कदे यो तेरा झोला बिगड़वा दे यो पोता, क्यों यो इसे काम करेगा, है ना? क्यों बिगड़ रहा है सब कुछ। और जिस टेम यो आवैगा उल्टा काम करके, गैंग रेप करके, तो यो न्यू कहेगा, तू तो माँ है, अक तू दादी है। और अड़ोसी पड़ोसी भी आके कहेंगे कि छोरे की जेल ना होण दिए, चाहे किला बेचणा पड़ जिए। उस दिन जै वा माता आत्मा बणी रही कि ना मैं आत्मा अर यो भी आत्मा, तो भगवान उसके ऊपर अपनी छतरी राखेगा। भगवान उसनै आशीर्वाद देगा कि वाह बच्ची वाह, है ना? तो यो टीका उतरना नहीं चाहिए। जो तड़के ला लिया है ना, आत्मा हूँ, यो टीका हो आड़ै। इसतै नीचे उतर गए, समझो कर्म बिगाड़ लिए, झोला बिगाड़ लिया, और उसका तो हिसाब पूरा होएगा जिसनै करया है, जिसनै साथ दिया है वो भी रगड़या जाएगा। ये भगवान उस टाइम धर्मराज हो है। इब तो प्यार का सागर है, न्यू कहे मेरे बच्चां नै जाके लेके आओ। पर जिसने इब भी नहीं खोली, ये देखो बहन जी ने बताई ना, कितनी कष्टां की बात बताई। इब भी जिसकी आंख नहीं खुली ना, जो न्यूए चाले गया, तो उसने ये समझ लो, उसके जन्म माड़े होंगे, भोगना पड़ेगा। कोई लाख करे चतुराई, कर्म का लेख मिटे ना भाई। भगवान साक्षी हो जाए, भाई तन्ने करया है, भुगत। तो भुगतना है कि ठीक ठाक चालना है, बताओ? या जिम्मेवारी तो अपनी ही है। न्यू तो नहीं कह सकते भाई औलाद कर देगी मेरा यो काम, यो खुद नै करना पड़ेगा। तो के करना पड़ेगा? रोज रात नै अपना झोला चेक करना है। ले रहे हो झोला, वो भीतर है आत्मा में, ना आत्मा दिखदी ना झोला दिखदा, ये दिखे कोनी। पर आपने तड़के तै सांझ ताईं कोई काम इसा जग करया हो तो भगवान तै माफी मांग लियो सोण तै पहले, क्यों हो सकै है वा रात आखिरी रात हो, सुते सुते के ऊपर छात पड़ जा, पड़ सकै है, भूकंप आवैंगे। तो इसलिए कम तै कम भगवान न्यू कहे, बच्चे आधा माफ हो जाएगा। तो या बात बताण में आधा माफ हो जाए, करोगे यो काम? अगले दिन खातर वायदा भी करना है फिर कि आज तो पोता समझ के गलती कर दी, तड़के तै पोता कुछ नहीं, आत्मा बनाऊंगी इसमें। यो मन्ने बिहारी दिखना चाहिए, पोता नहीं। क्यों, पोता उड़े तै आ रया है यो बिहार तै। उड़े इसकी निरी FIR थी, पुलिस टोहंदी हांडै थी जब मर गया यो। अर थम आड़े लाग रहे थे शिव जी के जल चढ़ाण, एक पोता दे दे, पोता दे दे। भगवान ने देख्या आड़े ट्रांसफर कर दे इसने। तो ये देखो वो संस्कार किसे ल्या रहा है, जिसके थम लाड लडाओ हो, चूरमा खुआओ हो, तावला बड़ा हो जा, ठाडा हो जा, वो सिर फोड़न खातर, अपना ही सिर फोड़न खातर तैयार होण लाग रहा है। यो इसा खेल है, जो इस ज्ञान नै पकड़ गया वो पोता नै पालत होगा, पर जिस दिन वो अलबाद करेगा उस दिन उल्टा हट जाएगा, कि उसनै अपना झोला दिखेगा कि भाई मेरला नहीं बिगाड़ूं मैं। या बात तो कोई घणी गहरी बात कोनी, लेकिन कर्म में ल्याण की जरूर है। क्यों, हरेक चाहवै है सुख शांति हो, पर सुख शांति की राह तो पकड़नी पड़ेगी, न्यूए क्यूकर आ जाएगी? राह या है कि सवेरे उठदी ए जो भी पांच चार घर में है ना, उनके काम काज तो करो। क्यों, थम करोगे तो थारे कोई करेगा, यो तो लेन देन चालेगा। पर उनके कारण अपना झोला बिगाड़ के आगे नहीं सरकना, यो पक्का याद राखियो। इसलिए बिंदी और पंडित जी तिलक ला लें तड़के, पर वो लावे हैं बाहर, भीतर आत्मा आला कोन लांदे, वो दिखाण खातर लाई राखे, वो नकली सौदा हो गया। असली के है, मैं आत्मा हूँ, इस पर टिक्या रहना पड़ेगा। टिक्का जाए तक है, उस पर टिकना है। पर वो पोता अलबाद करेगा जब टिकी सै के नहीं, कदे पोता समझ की, क्यों उस माँ ने अर्जी गेर राखी भगवान धोरे, जिसने मार के आया है पोता, वा बेचारी गरीब है। उसने कह राखी है, भगवान मेरी बच्ची गेल्या जो काम होया है ना, तो उसने न्याय जरूर करिए। तो भगवान फिर थारे कानी नजर रखेगा, कैमरा आड़े रहेगा। ये देखा, या पोता समझे है कि आत्मा बन रही है। उस दिन यो पाठ न्यू का न्यू दिखा देगा कैमरे में कि थारे ते ही समझा के गए थे गर्मी का में, पर थमने भीतर नहीं तारी, चाल झुग्गी का में, थारे पे कोई राह नहीं। तो इसी चाहो हो कि और अच्छा जन्म हो जाए, यो चाहो हो? बताओ, सारे नाड़ तो हला दो। ठीक है, तो इब देखो, भगवान का ज्ञान है बड़ा सीधा, पर यो सीधा उलझा दिया कि मैं तो इन किताबां ने उलझा दिया जो कथा सुनानिया ने। इन्ना भगवान और किमे बना के इसा कर दिया जणु, हाँ, उलझा दिया सूत। रही सही कसर इन गुरुआं ने कर दी। इन्नै भगवान तै न्यू अपणा कानी मोड़ लिए सारे, मैं दूंगा, मैं नाम दूंगा, मैं फलाणा दूंगा, बड़ा गदर मचा रहे। तो इब आपनै एक गीत सुणा द्यां, हाँ, उसमें ये सारी चीज खुल के आवेंगी। सुणोगे गीत? चलो, सुणो। ये मौका